बताओ आज रक्षाबंधन हो बकले दीवार फिर तोर पता नहीं राखी बने ला कौन रो नहीं के छोटे भैया ले ते काहे दीवार कुल चली लाता मन मोनी नु बताओ कहाँ से रक्षाबंधन बताओ बताओ कहाँ से रक्षाबंधन कौन बा घर में राखी बने ला तोर बहन साला ये चीन नहीं घर में आले हमार बुद्धू भैया ई काली तिलई थोली लाती बानी। बताओ कहाँ से राखी बनवाई दीवार से राखी बनवाई पंखा से राखी बनवाई कुर्सी से राखी बनवाई खुदे हम मुंह में मास्क लगा बांध राखी बताओ मतलब हम नहीं राखी बांध सकत तोरा से हम राखी नहीं बनवाए हम अपने सागे बहन से राखी बनवाए साला बोल बा कोनो बहन घर में आए तोरा पैदा होगे करे हमार सागा बहन बन के तीन साला जमुना बन के छोट भाई बन के आ गेल घर में तू तो बात तो सही कहता रो बहन होखल घर में जरूरी बा। ओ बस काम फारसी में बोलता नहीं यार कि तरह समझ में ना होतला साला छोटा गधा। मम्मी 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 अरे मुझ पे ना का चिल्ला तरह रे मम्मी हमें राखी बनवाए के बा हमरो राखी बनवाए के बा बहन लिया अभी जल्दी से हो तो तोरे के माना कोले बा जाके बनवा ले राखी गांव के लड़की से जाके कोनो से राखी बनवा ले जो पटीदार कोनो से राखी बनवा ले जो ये ना दिक्कत बा हमरा गांव में हमरा कोनो भैया ना कहले लड़की ऐसे कैसे हो सकेला कि भैया ना होई तो सैया होई का पता का होइसन तेरी जाके पूछ ले हमनी के रक्षाबंधन के दिन देखते ही भागे लागल सन। बंटी बेटा सबर कर हम तो सोचे रहनी कि घर में एगो लड़की होई घर के शोभा बढ़े लेकिन हमारा किस्मत में तनी के दूगो कारतूस लिखल रहल सन। तो सोबर के पल के हम जूस बना के पी जाए हमरा बहन चाहिए हमनी को रक्षा करे खातिर एगो बहन चाहिए। अरे रते के बेटा बहन नहीं के तो नहीं के अब हम का करी। मम्मी ते ठीक से बोल हम जाता नहीं परी से अच्छा से बात करे आ घर में एगो बहन लेके आए। भाग भाग परी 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 लड़की सप्लाई रही है परी लड़की तारा के लिया के दी अगर परी लड़की सप्लाई रही नु ते बड़ा जेल में ठीक बा लड़की लिया के दी तारा के। ओए माँ देख बंटी आज रक्षाबंधन के दिन घर में उधंग मत बचाओ बच्चा बड़ी बच्चा खानी रहो चाहिए हमरा बहन चाहिए चाहिए हमार हक बा हमरा बहन चाहिए केहू कह दी कि हमर हक नहीं के मारे मुगरा के एक चाटा ई कोनो गुड्डा गुड्डी के खेल ना हो कि मार्केट से किन के लेनी है तोरा के दे देनी। अरे सुन तर बंटे के मम्मी छठ पर हम कुर्ता पसरनिया सूखे खाती हनुमान सब फाड़ दे बरसन तू ही बताओ हम का पहनी। एक ही पैजामा बरवा कल दूसर पैजामा पहन ली ना। अरे पुष्पा हमरा उहे पहने के बा यार। अरे ई कौन चीज धराउर रउआ कहतन कि हम उहे पहने ना हे मत पहना सन के जीत बाकी हमरा बहिन चाहिए। हमर दिमाग मत खराब करे लो बाप बेटा ना तो दोनों जरा के झूठा धक्की के में लड़ा दे। सब के सब जिद्दी बाड़ा स बेटा एमे हमार का गलती बा हम तो तारा खाती बहिने मंगे रहनी लेकिन हई छोटका आ गइल ए विषय में ते अपना मम्मी से पूछ। हमरा में गलती बा हमरा में तारा मरन लोग के नु हमनी के मेहरारू सन में गलती लौकेला। अरे यार बीबी से बहस जिंदगी नहस तहस तू का बहस करता रहो अपने में दूर जाना दूर पैजामा हमरा हम कुछ नहीं के जानत हमरा बहन चाहिए तो चाहिए हमरा बहन चाहिए तो चाहिए हम कुछ नहीं के जानत हम इधर बैठे दिन 24 घंटा। मम्मी पापा जल्दी से बहन लिया के दे दो ना तो देख लो मामला गंभीर हो गइल बा। अरे बेटा उठ जा सनी देओल की तरह जवान हो कर भी तू रो रहा है बेटा उठ जा कैसे लिया के दे दलो ना तो मार के विनाश कर दे बाप बेटा तीनों जने के मार के विनाश कर दे। ई बताओ तोरा राखी चाहिए कि बहिन। राखी बांधने वाला हमारा बहन चाहिए हमारा राखी बांधने वाला बहन चाहिए तो चाहिए। अच्छा ठीक बा चल छोटका बहू चल। मार बंटे पापा मार बंटे पापा और मार